हमारो माधु महाराज सुंदर असो कार्यक्रम कीधो। अखिल भारतीय बंजारा कवि हमारो बाबूलाल काका वांदर कतराई बुडो होतो, उडी मारे छोडेनी। कारण अतरा कलाती भजन बोलेवाळो कवि म पहिल्यांदा देखो छु। वा, वा। भगवान आजी वोना आछे विचार द। हा। आजी कई दन हमनेन। हा, ओरो भरभराटी पुराटो र। हमनेन भजन संधी मळ ओर मुके माईती। हेलो। जन छ, समाज छ, आपणी बुद्धिवान मती देमेलो छ भगवान रामराव बापू। आजी वोन भरो भरो रकाड आस मागणी मांगताणी मारे कार्यक्रम सुरुवात करू छु। आखरी शब्द भारी आछो छोडो। ठिन ठिन बाजे ठीकरी, कासा करे पुकार। हा। ज्ञानी तो चुप बैठे, पकवा करे गवार। नानक्यासी मुंडेती वर्णन काई करेवाळ छु तमा। वा। मा ज्ञानी छो, हा। मा पंडित छो। हा। मन ज्ञान शिकाणो तमार बरोबर छे, हा। पण चालतिया जन पावेना डोळा। म्हणून कळवळा येतसे बापा। कधीतरी कवीर गरज छ। हा। कारण कवी परकातो हिंडच रे। हा। हा, आज चौथो दन छ परकारो छु। वा, वा। डाडी परकारो छु, डाडी। हा, एक दन बी घर छे। एक दन घर छे नामदेव। रोज परकारो छु, रोज। रोज परकारो छु, रोज। वा। कशे सारू? फक्त पिसा सारू। उद्या को? पिसा सारू छेनी याडियो। हा। पिसा सारू छेनी। हा। ए समाजे सारू बरकाणो छ। वा, वा। समाजे सारू मरगो। हा। तरी चालिय। हा। पण समाजे सारू आवाज देते जाय। वा, वा। एक तमारे समाजे माई बाई। हा। तमज बाई, हा। तमार सरीकज बाई, हा। देशे सारू मरगी, देशे सारू। हा। अन ओर आवाज, हा। लार मेलगी बाबूलाल महाराज। हा। कालेन मार ओर आवाज सांभळो म। वा। काई आवाज, हा। अन कुणसो गीत बोली। हा। आहा। आहा। दिल में तुझे बिठा के कर लूंगी मैं बंधा के, पूजा करूंगी तेरी, वाह। के रहूंगी तेरी। केर पूजा करो केलागो? वाह। स्वतः भगवान तमारे कन छ आत्मा रूपी। हा। ए पूजा करो। आहे तू तपसी। परी जगा चुकला। हम भगवानेन देवळेन देखरे छा। हा। हम भगवानेन गामेन देखरे छा। हा। हम भगवानेन कतीतरी देखरे छा। हा। अन हम सैतानेन वागरे छा। वा, वा। भगवान कत मळच? आहा। मळेनी रे, मळेनी। वा, वा। तो भगवान जर देखेर वे, हा। तारे कनती सुरुवात कर। वा, वा, वा। कोनी कर? हा। पण हम हमारे कनती सुरुवात कोनी कररे। हा, हा। हमने नारो घरेर घमेंड, हा। पिसार घमेंड, हा। चांदी सोनेर घमेंड। हा। मत, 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 मत। देख, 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 पछा महाराज। वनच केरोच काई कोनी? हा? रामराव बापू भूको रेगो आपणे साथ। हा। दुसरे बाटी खरागो भिया। स्वतः भूको रेगो। हम काई खारे छा को? हा, हा, हा। रामराव बापू M भरो M. M, काजू M. काजू M. मनुका M. मनुका M. मोसंबी M. मोसंबी M. संतरा M. दूध M. अन बेटो छ मंदिरेम। हम M भररे छा M. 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 Boiler M. Boiler M. Poultry M. Poultry म्हणजे? दोई मासीर बेटी भेन छ। Poultry. Poultry. Poultry M. प्यारेंड M. प्यारेंडी छे M. प्यारेंड म्हणजे? दोई मासी सासू छ। प्यारेंड। हा। प्यारेंड M. उदबत्ता M. उदबत्ता म्हणजे? बुमला। कळत मला आता नाही ना बा। हेलो। बुमला M. हा, सूर्यभान चव्हाण M. Suryabhan Chavan म्हणजे? शामराव चव्हाणेर वचेट भाई। गाडगे महाराजेर पहिलो शिष्य। म्हणजे? ग्राम स्वच्छता अभियान। उइकळे। हा? गाडगे महाराजेर पहिलो शिष्य। कोण? यार, डुक्कर। डुक्कर खाव छो? हा? डुक्कर खाव छो भिया? हा, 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 हा। डुकरेर काई बात करी छी महाराज। हर चीजेन मेहनत छे, पण डुकरेन मेहनत छे। छेळीर कातडो काढणो लागे, कुकडीर पकोडा वकळणो लागे, डुकरेर काई अंगार सळगा नाके की फेके डुकरेर। आतेर का? अन चा राजापुरी टोपरो फेल छ, अडाई घर आवाज करम, करम। काई खारे छ रे? काई खावा? अरे, काई खावा? मत कर भिया धनेरो गर्भ धनेरो 3 दनेरो मेला छा। आचो करेती आचो वाचा, भला करेती वेला छा। आचो कर रे मामा, आचो कर रे, आचो कर रे, आचो कर। आचो कर। ए भिया, आंखी लगान भगती करी। वाटेर काटा हसार। बोल, बोल, बोल। आंखी लगान भगती करीती। ए भिया, वाटेर काटा हसार। आंखी लगान भगती करीती। आहा। वाटेर काटा झाड। वाह। अरे, आंखी लगान भक्ती करेपेक्षा हा, वाटे पर भाटा तरी वटान फेर। काटा वटा काटा। काटा वटा नाही ता भाटा वटा। कोनी कर? हा। एखादी छोरा जर फसतो बी, हा, ओर हात पकडन खिचल रे। ला, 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 ला। खिच। खिचल ला। कोई केरी छेनी। हा, हा। मार घरेर बाई, हा, पोवारेर बेटी छ। हा। पोवारेर बेटी मार घरेर बाई। हा। हा, हा, हा। हा। असो काही? मग पूछू, तू कशेन सेरारोची? हा, हा, कोई जर काही वस्तू ला, तो घरेर लोक खाते तो सेरावच नी। काई मार बाप खायला लायकच। ओसो केरो मार घरेर बाई। पण मग काई गचप बेटरू काई? मार घरे बाई सर्वस। हा। हा बा। हा। हा, पण, हा, भजन करू आणि बाई कन पिसा दू। हा। भजन करू। महाराजणी कन पिसा दू। बाई पर चांदी सोनो नाक मेलो। हा। येडी कनती तो गोडे ताणू चांदी। आता प्रेम करे रणी। हा, हा। कतेती महाराज भजनेती आयो की? आतो घंटा गळो पकडन रेर। अतरा प्रेम करे रे। हा। पण भिया, हा, कोई केरी छे रे काका। छे, छे। कोई टांडरी छे, बेटा छे, बोडी छे, कोई केरी छे। छे। करुणारो प्रेम। हा। अन पिढेती भजनेती आयो। आयो घर। अन करुणाम खासणी जमेनी। छिकणी न जम। अन पिढेती आयो न आंगणे कन उभो। अन एक ठसको खासीरो न छिकणीरो आयो। असो बाई बरकाई। हा। ए महाराज। परत, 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 परत रकला। 18 रुपया कमावाळेन फुटी। 14 दन बाथरूम कुंडीये माजी। कारण कवी कच, हा। नाही रे, नाही कुणाचे कुणी। जाणे रे, वा मिठू। जाणे एकल्याचे। नाही कुणाचे भाऊ, नाही कुणाची बहीण, नाही कुणाचे नाते, नाही रे। नाही कुणाचे कोणी। ए भिया, कोई केरी छे रे, हा। स्वतः बन गो। हा। तार नाम लच पुतळा बंधावच रे। शाबास। पण कना, हा। मत कर भिया। एखादी छोरा दारू पिरोच। हा। कोण केदे बेटा मत। मत रे। मत। मत रे, मत रे, तार दादा कमाय जो कोण ये दारू पाई तार बाप कमाय छ रे, मत रे, मत। दारू पाई तार बाप बरबाद वेगो छ। हा। ओन खिचला। वा। ईज भक्ती तार। खरवच। खर छ रे खर। हा। घर कदी जाईनी। कच्चाच जाईनी। खेती कदी जाईनी। हा, हा, हा। तमने एक बात कह दूं छू, एक बात। हा। पीसा खूब कमा लियो, हा। धन खूब कमा लियो, हा। चांदी सोनो खूब कमा लियो। वा, वा, वा। पण संपत्तीपेक्षा संतती घडाव। संतती घडाव। वा, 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 वा। हा? हा। ईच खर भक्ती छ रे। हा। हा, ये माई संतती जो घडा गे। हा। ओन काईच कमी छे नामदेव। हा, ईच कमी छे। कोनी खर? हा। पण हम काई करायचं? हा। हा, संपत्ती कमावायचा। हा, संतती पर ध्यानच छेचा। अरे बाप माळ करीच न ओर बेटा वाईंबारे छ र महाराज। अच्छा, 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 बकम छ, बकम। करा, हा। मत कर भिया। आचो करो। हा। सच काम किया जगत में। प्रभु का नाम लिया न लिया। आज काया मळच काई री? हा, हा। अरे रे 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 रे। हा, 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 हा। जतेर जत आखी, जतेर जत हात, जतेर जत मुंडो, जतेर जत कान। जतेर वत नाक। अन मारी याडी एक एक गीतेम लिदी। हा। तम गीत लिदी याडी वाया। हा। हा, वाया वेगो न तमारो। हा, हा। कुंवारीच छ। आई माराची बडा। हा। मंजूर वाया कोनी हो? वो डोकराऊन पूछ तू जा। बापू तार वाया वेगो? हा, हा। वेगो? हा। केती हो? बापू तार वाया वेगो? हा। आबा छोरी देख वर्षात। कोनी हो? हा। वाया केरी होच कोनी। हा। हम वाया केती किदे जको मार भजने माईती लेवाळ छू म। वा, वा, वा। हा, बापू वाया वेगो? हा। वेगो, वेगो, वेगो। हानू काई छ। हा। नामदेव तार वाया वेगो? हा। केती हो? काई छे चार वाया डोकरीती वच काई मारा? केती हो? छोरीती। कुणसे जातेर छोरी? आडे। आडे। हा। आडे जात कतेती आई? हुबे कंती। हा, म्हणजे का? अन हुबे? आडे कंती। अन खरो वाया कर लिदो। हा। ईमानदारी। हाव नी। वायान गो। हा। छोरीर हाते मार दिने। हा। छोरी कतर? मार लारती। लार रचन छोरी। तू? आंग। उ छोरी काई किदी? गीत बोली। तू काई करो? म खेतरो तो। केना? मार घरेवाळी। केना? मार खटलेना। केना? मार टांडरीना। केना? मार बीरेना। केना? मार पत्नीना। केना? अब मालम छे। बक्कम नाम पावणा कोतरी। पण तू वाया कर लिदो। हा। तम कुण वेगे दोई? धणी न गोरणा। कुण वेगे काका? धणी गोरणा। धणी? गोरणा। धणी म्हणजे? मनक्या। थांब रे, थांब। धणी म्हणजे? अन गोरणा म्हणजे? तम गोरणा छो यारी? ये गोरणाच काई बचे? ये तो गोरणीच, पण तू धणी गोरणा केरेचा आपण। पण गोरणा कोण? हाळणी हाळणा। हा, ये वेगे धणी न गोरणा। हा, मजा लेलो आज। वा। आज तमने उत्तर मळ जाव, धणी आणि गोरणा केन कच। वा। कर मारी याडी एक एक ठावलेन की। हा। पीडिया कतरा सुंदर पीडिया। वा, वा। वर्णन वेनी रे पिढिया। हा, हा। कसेरो पिढिया? आंबारो। कसेरो पिढिया? लिंबेरो। कसेरो पिढिया? सागुनार वे। ई छेनी रे, हा। मारी याडी किदेन गाई। हा। मोटे मोटे शेरेरो सतार मळा, तारी पिढिया खराई छ, जतेर वत हात, हा। जतेर वत कान, हा। जतेर वत आखी। हा, मुंडो नाक लगाई रा। अन असो पिढिया खराई छ, पिढिया कसेर छ फुफी? हा। ई बंबोळीर छेनी, हा। ई लिंबेरो छेनी। हा। आले नीले वा, वा। अरे चंदन सरीको पिढिया। हा। एम काईतरी नाकरे छ। वा, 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 वा। चंदने पिढियान जमच क? जमेनी। हा माधु महाराज। 90 जमच क? हा। ये पिढियाम जमच क? चंदन तेरी चुटकी भली, बाबुल क्या तेरा छाव। सजन तेरी झोपड़ी भली तो दुर्जन क्या तेरा गाँव। अरे सोने सरीक पिढियाना। आहा। काईतरी खडा लिदे छा भिया। वा, वा। मनक्या सरीक जतान चले जावा। हा। ओरो नाम तरी जगेम रे जाव छ। वा, वा। करण? हा। हटडी भरारी। हटडी करला सामान भरला। बाबा। वेळे प मारेनी रे सामा। मार भिया रे। वेळे प मारेनी रे सामा। विजय सेवादास राठोड। बेनार सावळी। बहिणराव सावळी। हा? हा? बहिणराव सावळी। हा, बहिणराव सावळी इंदूर समुख 51 रुपया भेटी, त्याचं धन्यवाद। अभी तो हसकी बाई खायची। हा, हसकुबाई अमरसिंग राठोड नाईक, सौभाग्यवती लक्ष्मीबाई दिगंबर राठोड नाईक आणि सौभाग्यवती अश्विनी अर्जुन राठोड नाईक परिवार तर्फे 101 रुपया भेटी, त्यांचं धन्यवाद। हटडी भरारी सामान भरला। हा। वेळे प मारेनी रे सामा। मार भिया रे। वेळे प मारेनी रे सामा। हाट कर, हाट कना, हाट करीची भिया। हा। जवानीमा हाट करला रे, जवानीमा। हा। का? हा। ई जवानी आई, हा। येन गमायस मत। वा, वा, वा। का? हा। बचपन आयो। बचपन आयो, रमती गमायो। कोण सुधी कोई। बचपनेमा रमती गमायो। वा। अंतिम वेळ चलगी। हा। लाभो कोनी भगवान। हा, हा। पछ आयो कना? हा। 17 ते 18 वर्ष मनक्या तो ना। हा, हा, जवानी आई। फुफा, तमने केदू एक वात। हा। चार खाणी माईती तमने हुबो किदोच भगवान। वा, वा। हुबो। हा। शेर आरो। हा। अन तमने हुबो। हुबो। हुबो कसे सारू? हा। तू भगवानेन हात जोडीस, हा। आचो देखीस, हा। नरमोगार चालीस, हा। शेती मरतो झरतो चालीस। हा। पण ई मनक्या काई करोच? हा। पंक्तेम आडो। आडो। सत्कार्यम आडो। आडो। सगा सेणेम आडो। सगा सेणेम आडो। घरेम आडो। हा, सोयर्याम आडो। हा, समधी सगा सेणेम आडो। ए भिया। हा। आडो बणे सारू कोण तो दिनो छ। हा, तो उभो बणजो। उभो। आणि जवानी नासो जायची। हा। मीराबाई पचाई, सावत्या माळी पचायो। वा, वा। हा। हा। असे संत पचाताणी चलगे छो, असो पचा पच काई? हा। आवगी जवानी भगत। जवानी माई सांगड बांधो रे। हा। जवानी गमाव मत। गमाव मत। जवानी गमाई कोनी। हा, हा। ओर बाउंड्री पर नाम छ, बाउंड्री पर नाम। वा, वा, वा। अनिल महाराज जवानी गमाय कोनी। हा, हा, हा। आज भी ताकत। ये हनु का टकरो तार माई? हा। हा। ओतरी ताकत छ। हा वा। का? हा। जवानी फालतू छे। छे, छे, छे। हा, जवानी एक वेळा मळच मनक्यान। हा, बार बार मळेनी। ये जवानी नानक्यापणो रे जाय। वा, वा, वा। मिठोपणा रकाडेस। हा, हा, वा। नहीं तो जवानी कई बर्बाद कर नाकी। शाबास। अरे रावणेन जवानी आई ती। हा, वा, सारी लंका फुका नाकी। रावणेन तांडरी कतरी र? 80,000। तू देखो काई? वा, वा, का कोनी देखो? कतरी तांडरी? 80,000। केन? रावणेन। रावणेन 80,000 तांडरी। 1 लाख बेटा। 1 लाख बेटा। 1.25 लाख पोत। अतरा वेते तांडरेर गणगोत। तरी 12:30 वाजता दनेर फुकना केलो रावणे। तोन कतरीक तांडरी? एकच। तरी? दूर, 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 दूर छ। दूर, दूर करीची भडा। हा, हा। ए भिया। हा। रावणे सरीकेर सोनेर लंका। हा, फुकार काम पडगो रे। अन का फुकाय महाराज? हा। रावणेर लंका सोनेर वेतीच कोनी। हा। रावणेर वेतीच कोनी। बाबूलाल महाराज। हा। रावणेर लंका वेती काई सोनेर? केर? कुबेरेर नरा। आता तो अभ्यासेम फरक पडरो छ आपणो। कुबेरेर नरा। ऊ सोनेर लंका महादेवेर अन महादेवेर लंका। हा, पार्वती के लगी, कतरा जुंगल दो यार हिंडिया क लागो, मार सारू एकादी घर बांध। जना महादेव के लगो, बाई। हा। ये घरेम तोन जागाम रे देनी क लागो 10 मिनिटेर माई। हा। तू घर घर का करीची कोनी? हा। से लोकुन घर छ, मन चावच घर। वा, वा। शंकर भगवान स्त्री मुंड्या हारगो। हा। अतरा सुंदर घर बंधाय। हा। अतरा सुंदर घर बंधाय। हा। आमंत्रित केन दिनो? रावणेन। शाबास। मंदोदरी के लगी, एकलीच मत जो क लाग तू। हा। म आऊचू। शाबास। दोई चले गे। हा। वास्तव शांती वेगी। वेगी। महादेव के लगो, मांग। हा। मांग। हा। जना मंदोदरी काई मांगू क लागो? हा। मन ई घरच दे दे। अतरा घरच दे द क ला। तथास्तु। ले ल। पार्वती लार उतरगी। वा, वा, वा। महादेव को तरी। ई घर हा। आपणो छे। छे, छे। आप ध्यानेम रखाड़जो ई घर। हा। ये हमारो डॉक्टर साहब आवडा भलो घर बांधो छ। हा। ये घरे माईती काका चलगो। हा, काकी जायजवा। फूफा चलगो। फूफी जायजवा। मामा चलगो। मामी जायजवा। नाना चलगो। नानी जायजवा। घर जागेम छ। ई अनिल महाराज, अतरा बरखारोच। बरखा बरखा अनिल महाराज चलोच जा। लार लार हम आयजवा। आज कोण रेरो छ? कोई छे। कोई छे रे। आहा। पछे घरेम कलर लगा मेले छो, वा, वा। फूल नाक मेले छो, हा। ये पर बिजली चढ़ा मेले छो, हा। वसो एक घरे पर एक वणा चढ़न दकाळो। हा, हा। हा, बिजली चढ़ाओ, कलर लगाओ, हा, हा। रंग लगाओ। माळ नाको। माळ नाको। ए घरेन माळ छेनी महाराज। ओ काई माळ आली? हा, सुंदर घर दकाव छ। घरेन माळ चायनी काई? चाव छ। हा, पण येनी माळ चाव। येन बी माळ चाव छ। जना ई घर सुंदर बणाव। सुंदर बणा छ। हा। अन सुंदर एक बणा घर बणगो। हा, हा, हा। हा। रे गारिया। रे गारिया। रंगदा चुनरी चुनरिया रा। ई चुनरिया छ, हा। एक कपडा रंगालो। वा, वा। ई कोट पेरेती शोभायनी, हा, हा। सेला बांधेती शोभायनी, हा, हा। धोती पेरेती शोभायनी। हा, हा। माई रंग, हा। रंगारिया, रंग दे। चुनरी, चुनरिया। चुनरिया। एकदा मनक्या रंगागे। हा। काका, हा। एकदा रंगागे। हा, हा। वर काई बनत छ। वा। अष्ट आध्यात्मिक गाव। वाह। आध्यात्मिक ताकत छ। अच्छा। अष्ट कमल का चरखा बनाया, पांच तत्व की बुनी। बुनी। 9, 10 मास बुनन को लागे। मूरख मैली किनी। झिनी रे। झिनी चदरिया झिनी। हाँ, राम रस येन पीनी। अरे प्याला पियो हरि नाम का, क्या करो लाल। भजन करो भगवान का तो दूर दूर भागेगा काल। ए रामो। हाँ। शेवट कच। हाँ। सुखदेवा सुखदेवा। एक डाव मनक्यान रंगा जाय। हा। 1 किलोमीटर भाटा रंगागो। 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 हा, जिंतूर कतरा किलोमीटर छ जकोण केनाको। कुण कचर? किलोमीटर भाटा। करन मारी याडीन केर छ। हा। तम एक डाव रंगालो। हा। अन मालके पगेम पडो। धोकस, धोकस। धोकस। परभाती दाढी उठो साहब। हा, आंघोळी स्नान करो। आंघोळी स्नान करो। एक लोटा पाणी भरो। तुलसी याडीर पूजा करो। जो बाई मालकेर पगेम पडती लिया, हा, ऊ श्रीमंत हो, या गरीब रो। हा। बाईन परभाती उठन मालकेर पगेम पडणो। धोकस। धोको याडी। धोकस, धोकस। आ, धोकच जो। हा? धोकच। काई की फुफी आवाज तू? वाह, मारी याडी। निरा बाईन धोकेन लगा रहो तो। हा, बरोबर छे मार फुफी। हा? हा, धोकाडो सवारती मनक्यान तो। हा, बस का कोनी धोकाड? बस वही वशी लागी है नी। जगदंबा, सामकी याडी, मर्यामा, तळजा, मतराल, हिंगळा, अशी हो, पथामी धोका का। ए याडी! हा। तम कतराई सुंदर वियो। हा। सोनेती डाग डागण्याती हो। हा। तमा पर मालकेर खूब प्रेम हिय। हा। तरी मालके शिवाय तमने शोभा छेनी। छे, छे, छे। तम हेमा मालिनी छो। हा। और ठीक छो। हा, श्रीदेवी छो। पण तमने मालक न रो। तो तम बेनूर छो। हा। हा। बाईन केमेलेच सौभाग्यवती। शाबास। काई केमेलेच याडी? सौभाग्यवती। सौभाग्यवती। मालकेर खांदे पर जाणो। हा। ई तमार कार्याच कर मालकेर खांदे जाय सारू। हा। मालकेर पगेम पडो। धोको, वंदुर पगेम जर तमारो कपाळो पडो कचो तो तमारो आयुष्य लांबो होच। लांबो होच। वरसारू तमने धोकणो लागत। धोकणो लागत। आपण पैर तमार चुकचक तमार मातेर टिकली काढणो लागत। हा, ई टिकली काढो। हा, अन कुकू लगाव। कुकू लगाव। तम बी लगाव, वंदूनी लगाव। पियेवाळेन ये तो जास्त लगाव। न पियेवाळो हे फक्त मातेन लगाव। अरे टिकली, हा। येन बाई सौभाग्यवती केनी। केनी, केनी, केनी। का? हा, हा। ई टिकली कती लगा दिया रीता? हा, गी हांगोळीन। हांगोळीन गी। धुणी लार टिकली। हांगोळीन गी, भीते लार टिकली। हांगोळीन गी, बाथरूमेन टिकली। हांगोळीन गी, भगवानान टिकली। हांगोळीन गी, क्यानेन टिकली। अब केन मालक समजो तो बता। थुणी, भगोला, गंगाळ, बकेट, भीत, वासा, थुणी। कत? कुण छ मालक? पछ कत छ तमारो सौभाग्य? तमारो सौभाग्य कारण ये तमने याडी। तो मातेन कुकू लगाव। मातेन कुकू लगाव। वा। मालकेर पगेम पडो, हा। अन मालकेन मीठे दाग बोलो। हा। तू येती कनाई न बोलो, तू ता, तू ता। हा, हा। हा, माटीन मजाकेती बोलो, आव। हा। आव। आव तम। आव नी? हा, आव। आव, एवढी हात पग धोलो। धोलो। हलकी टकडी खालो। हाव। मालकेन बोलणो याडी। तम जर शिळी बाटी रातेर दिनी तो तमार बोलेती शिळी चाब जावच मनक्या। चाब जावच। हा, तम जर कंडे ठट मुंडेती बोले तो शिळी हातच लगा। बाईन एकच तू न केलो, तू म्हणजे। हा, कुत्रा। हाव फुफी, हा। तू कनाई न केलो। हा, हा। मार घरे बाई मन बोलेती धपाड दच। हा। आव महाराज। आव महाराज, 3-4 दन वेगे, हांगोळी किदेचो, न किदेचो, बाटी खादेचो, न खादेचो। या, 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 राम राम, कतरा गोरो मेली ती, कतरा काळो भुरगे ना या। कच रे बाई, कच। सांभळेनी? कच, बाई जात भारी मयाळू रच। काई बोलीची लेका। काई काई तार घरे महाराजनी नानकी पस्ताची है महाराज। म्हणजे? तू जुने काळे मळगी तो छोरी। ये काळे जर छोरा रच, निरा भजनच करणू लागे। म्हणजे का? प्रत्येक घंटी होटो फरेवाळ रच तू। म्हणजे का? तो डोकरीवर नापासच करेवाळ। हुडियारी, ते असं काळा फिरून कोण जाय? मंगली, इज्जतच काय फिरून छोरी आपण काय चली या काळो बुरफुल। तरी पण देवाड मारा तो रामराव महाराज कोज रेणू लाग्या। पण का छू? पण नकराळोची, वो काळेम जमगोता। को कुकरम फसाली गो फुफी, फ्युचर तेर घरे पाहिजे। खरंच बात। पण नोकरी रे मन। करण फसी काही। हा। कोणच नोकरी? येती? नोकरी छोडा को फुकामा। के सारू? भजने सारू। नोकरी छोडच काई बडा। काई पगार नतो? काई हो, पण मग छोडा को। खरो का बोलन तर महाराज? काई वेगो? मासी, गव्हर्नमेंट घोळ की देतो असे नोकरी वाल्यान काढून फेकत। अनु का कोनी मग 1500 मजुरीर पगार खाना कोन मन सरकार काढून फेकना को करत। हानू छेई। हा। बाई ती मारो नोकरी छुटीच। केती? एकच बोल बोली मन बाई। हा। हा, नोकरी छोडना को। काय की? की तरी काय आज कुणस वात नोकरी छोडे? हा म्हणे, कोई कोई मनक्या मर जाय वाळ, ई नोकरी छोडन घर चले आ। अन का छोडो? हा। मग दकाने कन बेटो, हा। अन घरती बरकाई। ए! नाम छे, गाम छे, पित्यार बाप छे, ककेरी याडी छे, बाप छे। आजी एक वेळा सामान लिदो। हा। आजी बरकाई, ए! मको आवडा आवडा साप निकळो। नक्कीच निकळो कला। अन पल्ला मारो। हा। मारो पल्ला। हा, आयो महाराजनी कन। आयो महाराजनी कन। हा। काई वेगो? मन दर्शक हातो बतर दकेरी दिकला। गटीर हातो। गटीर हातो। कारण कटाळेती नोकरी छोडना। हा। खरं छोडो काय? हा। हा, हा। अन नोकरी करार बिया। हा। डॉक्टर साहेब नोकरी वेगळ, हा। मास्टर वेगळ, वेगळ। पांडेवार वेगळ। हा। हा। कुणसी कलेक्टर नोकरी वेगळ। पण तू नोकरी केर करीची, हा। ओ मालकेर नोकरी कर। वा, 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 वा। से मालकेर नोकरी करू लागच। अतरा मजबूत जीवडा देतो दिनो तमने ना। हा। आज मजुरी करो छो। हा, टाइम हेगो कचा आपणो। हा? एवढी काही टीटी आन उभरे गो। करतानी आसे काम करीची मालके। हा। कोनी का? हा। भगवान आपणे ऊंचाई भी, हा। लिखने वाला लिख चुका है। कलम साहब के हाथ। अरे आस मागणी मागीची। हा, हा, हा। कोनी का? हा। अशी मागणी मागू रे भगवान। असो मागणी मागू रे भगवान। असो दादा जलमना सारी ओर। असो मागणी मागू रे भगवान। असो दादा जलमना सारी ओर। करण वाया प्रकार कतरा छ, कोनी? हा, अब दुसरे फेरी के दूचू की वाया प्रकार कतरा। 21 रुपया भेटी दिनोर बद्दल धन्यवाद। जय सेवालाल। जय सेवा।